में होते तो एक एक सर के बदले 10-10 सर काट कर ले आते। एगो बात बोली मैडम। बोला। नेता मिठाई लाल यादव कहता ना, एक जवान आदमी के सर के बदले 10 आदमी के सर कटी हैं। पहले खेत के फसल काट लेस, फिर बाद में लोग के गर्दन कटी हैं। एकरे के कहल जाला सत्ता सुख। एकदम सही, ऊपर से नीचे तक आराम ही आराम। पांडे जी, वैसे आप का सोचा था नहीं? कबो हमरों के मालिश करे के मौका ना मिली का? होला, पर का करी, दर्द छुपावे के पड़े ना। और हाँ, दर्द के छू गांव के का हाल खबर बा? सब ठीक बा। खाक ठीक बा। जब से सलीमवा का लाश आइल बा गांव में, तब से गांव के लोग हमनी के कुत्ता समझ रहल बा, कुत्ता। जूता जब आपन जगह छोड़ देला, तब ओकर औकात बतावे के पड़ेला। नेता तबले बा जबले वो चर्चा में बा, वरना पब्लिक पर्चा फाड़ के फेंक दी, समझला? महारानी, आगे का प्लान बताई। आगे का प्लान बा? साला चाटा खा के हमार दिमाग भी चटा गइल बा। त सुना, 2 पैकेट बना दे और अंदर रुई भर दे। और पैकेट के ऊपर एक पे गाय के मांस और दूसरा पे सुअर के मांस लिख दसन। कौनो गलती ना होके के चाहिए, ठीक बा? ये काम में बड़ा खतरा बुझात बा। खतरा से खेले वाला ही तगड़ा होला। अरे, हम पति होके इतना प्यार ना बोली जितना तोहनी के आदमी होके। बात पावर का होला। आदमी मोबाइल वह चार्ज करेला जहाँ जल्दी चार्ज हो। आवा, अब मांस का सारा आदमी काट के फेंक दे।